अरे भागवान। अरे भागवान। रो मत डायन। के बात? किस तरह आंख्यां में पाणी ले रही है? पिया जी। हाँ। काल तो म्हारी शादी होई। अच्छा। और आज आप मन्ने छोड़ के चाल पड़े। तू एक बार मुंह उघाड़ के हंसण लाग जा, ताऊ के चश्मे में भी पाणी आ लिया है। ओहो, वाइपर लगवाओ चश्मे में। रो मत ना, जाणा पड़ेगा पापी, पेट का सवाल है भागवान। पिया जी। हाँ। आप फौज में जाओगे? हाँ। मन्ने छोड़ के। मेरी बात सुनिए पिया जी। हाँ। मेरी बात सुनिए। हो करी जाने की तैयारी। बहुत अच्छे। आज तेरी बुद्धि भ्रष्ट है। आज मैंने देख लिया, तेरी बुद्धि भ्रष्ट है। तेरे ठीक गाँव वाले के। भागवान, जाणा पड़ेगा पापी, पेट का सवाल है। क्यों जाना पड़ेगा? हे रै करी जाणे की त्यारी। अच्छा। मेरी सुण ले रे प्यारी। हो मेरी मान पिया, ना लगे जिया, मन्ने क्यों तड़फावे सै। एक आधा बोल कसूता हो जाए है। देख ले कईयां के मुंह रोण बरगे हो रहे हैं। करी जाणे की त्यारी, मेरी सुण ले रे प्यारी। करी जाणे की त्यारी, सुण ले रे प्यारी। मेरी मान पिया ना लगे जिया, मेरी मान पिया ना लगे जिया, मन्ने क्यों तड़फावे सै। मन्ने करणी हिंद की सेवा, मन्ने मेरा देश बुलावे सै। करी जाणे की त्यारी, मेरी सुण ले रे प्यारी। करी जाणे की त्यारी, मेरी सुण ले रे प्यारी। देख ले, ये होते हैं ऐसे भाईचारा, न्यू होया करे। क्यूकर? करणी सेना के हमारे विजय जी, सुरेंद्र जी, सॉरी। सुरेंद्र जी। फौजी है, रिटायर। रिटायर्ड फौजी हैं। अच्छा। इन्होंने 100 रुपये दिए हैं। अक भाई, बोड़िया तो रोए जागी, कोई बात ना, तू अपनी ड्यूटी संभाल, भाड़ा नहीं है तो भाड़ा मैं दूं। देखिए पिया जी। हाँ। आप तो चले जाओगे। अच्छा। लेकिन मेरा जी क्यूकर लागेगा? जी? हाँ। बताइए, क्या कहना चाहती है? सुनिए। पूरा ना। कुछ ध्यान मेरा तू कर ले, हाँ कर ले, कुछ ध्यान मेरा तू कर ले, हाँ कर ले। राख समाई मन में धीरज धर ले। कुछ राख समाई तू मन में धीरज धर ले। मार चोट मेरे बिना खोट, तू मार चोट मेरे बिना खोट, दिन रात सतावे। 500 रुपए से। देखना भगवान, ऐसे शहीद परिवार की तरफ से जब मान सम्मान आता ना, तो दिल गदगद हो जाना चाहिए, दिल गदगद हो जाना चाहिए। अच्छा। ये शहीद श्री मेघराज सिंह निर्वाण जी के सुपुत्र करतार सिंह जी। अच्छा। कई हजारों रुपए पहले दिए, 500 रुपए और दिए हैं कि ले भाई, इसने रोण दे, इसने तो म्हारी ताई चाची डाट लेंगी रोंदी ने, लेकिन आपने फौज में जाना पड़ेगा। पिया जी। हाँ। फौज में जाओ हो आप। हाँ। अपना पेट पालन खातर। अपना पेट पालन खातर। सुनियो मेरी बात। हाँ। आप उरै ही कोई काम कर लो। अड़ै के काम करूं मैं? आड़ै कोई काम ही कोनी अपने। बता के काम करूं? आड़ै। हाँ। आड़ै आप चा की दुकान कर लो। ओह, बाबा रामदेव चा छुटवाओ या चा की दुकान करा, देख के मरवाओगी। देखो किसा जमाना आ गया, आज युवा छोरा 5-5 लाख रुपये रिश्वत के देणे तै फौज की ड्यूटी कोना मिलती, फौज की नौकरी कोना मिलती। लागी लुगी नौकरी ने छुटवा के नू कह चा की दुकान कर ले। नरा माखियां का घर है। वाह, बड़ा बढ़िया बिजनेस बताया। सुदेश सिंह निर्वाण जी 200 रुपए से सम्मान करते हैं, धन्यवाद। ये आप बैठी रहो, बैठी रहो आप, कार्यक्रम चलेगा, आप बैठी रहो। हाँ। सुनिए पिया जी। बता क्या कहना चाहती, बोला। तन्नै लागे बात जरा सी, हाँ जरा सी, तन्नै लागे बात जरा सी, हाँ जरा सी। तू मत ना रोवे, मेरी लोग करेंगे हांसी। तू मत ना रोवे, मेरी लोग करेंगे हांसी। कौन करेगा हांसी फांसी, कौन करेगा हांसी फांसी, मेरा जी घबरावे सै। मन्नै करणी इनकी सेवा, मन्नै मेरा देश बुलावे सै। करी जाने की तैयारी, मेरी सुन ले रे प्यारी। करी जाने की तैयारी, मेरी सुन ले रे प्यारी। देखिए पिया जी। बताइए। आपने यो मौसम दिखा है? यो मौसम दिखे है। कितना बढ़िया मौसम। अच्छा। और आप मन्नै आज छोड़ के चले जाओगे? ना, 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 ना। यो मौसम मेरे लिए ठीक नहीं, मौसम तो तेरे लिए ठीक सै। अच्छा। मन्नै तो मेरा मौसम बॉर्डर पर दिखे है। अच्छा। हाँ। इतनी जिद्दी मत ना करे। या करनी पड़ेगी, बता। सुन ले पिया जी। बताइए, बताओ। कुण छाल बदन की डांटे, हाँ डांटे, कुण छाल बदन की डांटे, हाँ डांटे। ड्यूटी सरकारी, तू मत जाने तै नाटे। ड्यूटी सरकारी, मत जाने तै नाटे। तू सुन ले बात मेरा नरम गात, तू सुन ले बात मेरा नरम गात। अच्छा। रजाई ठंडी पावे सै। मन्नै करणी हिंद की सेवा, मन्नै मेरा देश बुलावे सै। ओ करी जाने की तैयारी, मेरी सुन ले रे प्यारी। करी जाने की तैयारी, प्यारी। ओ जाते हो परदेस पिया। ते। अच्छा। बाबा ठाडेश्वरी महाराज की दया ते। अच्छा। उस बजरंग बली हनुमान की दया ते, माँ संतोषी की दया ते मैं 3 महीना में आ ल्यूंगा बॉर्डर पर। 3 महीना में आ लेगा? हाँ। पिया जी। हाँ। 3 महीना में आ लेगा? हाँ। मन्ने अगली पार्टी का घणा डर लगे। ना, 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 ये समाज सेवी लोग हैं। ये समाज सेवी? ये समाज सेवी लोग हैं। अच्छा। ये जमींदार हैं। फिर तो ये म्हारे किसान भाई हैं। फिर तो ये मेरी रक्षा करेंगे। रक्षा करेंगे। देखिए, जिसका कोई नहीं, उसका परमात्मा होता है। अच्छा। ठीक है, जिस समाज के अंदर ऐसा भाईचारा हो तो समाज बड़े सुख से बसता है। क्या कहना चाहती है, बता। सुनिए पिया जी। शाबाश। कुण रेखा के लाड लडावे, हाँ लडावे। कुण रेखा के लाड लडावे, हाँ लडावे। सीओ वीरपाल से बॉर्डर पे मने बुलावे। ओ सीओ वीरपाल से बॉर्डर पे मने बुलावे। पवन की वाणी नगर सिवानी, पवन की वाणी नगर सिवानी, छंद रोज बनावे से। मन्ने करनी हिंद की सेवा, मन्ने मेरा देश बुलावे से। क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो, तुम जान से प्यारी हो, तुम जान हमारी हो। कुछ भी कहो, कहते रहो, कुछ भी कहो, कहते रहो, बड़ा अच्छा लगता है। जीवन का हर सपना अब तो सच्चा लगता है। क्या खूब लगती हो, सुंदर दिखती हो। राजेंद्र जी बुडानिया चिचड़ोली से काफी मान सम्मान, पहले 100 रुपए से और सम्मान करते हैं, तहे दिल से धन्यवाद करते हैं, धन्यवाद। धन्यवाद। लोगो,